अस्सलाम वालेकुम दोस्तों अॼु जो असांजो टॉपिक आहे कलोड़नि जो दौरु। अच्छा दोस्तों, कलोड़नि जो दौरु अगरि असां ॾिसूं त कलोड़ा त ॾेई हुकुमरान हुआ ऐं कलोड़नि जेका हुकूमत फुरी उहा हुकूमत वरिती मुग़लनि खां ऐं इन्हनि जो हुकूमत रही 1718 खां 1782 तक तक़रीबन इहा खणी चइजे त मुनी सदी थींदी। ऐं कलोड़ा जीअं त ॾेई हुकुमरान हुआ, इन करे सिंधी अदब में ॾाढी तरक़ी कई इन दौर में। इन करे इन दौर खे सिंधी अदब जो सुनहरी दौर बि चयो वेंदो आहे। त अचो त इन दौर ते हिकिड़ी नज़र फेरायूं था त कलोड़ा मुग़लनि जे दौर में ई सियासी ताक़त बणी चुका हुआ, आहिस्ते आहिस्ते उभरण लॻा हुआ ऐं आदम कलोड़े मुरीदी वसीले काफ़ी ताक़तवर बणिजी चुको हो। खाने खाना जॾहिं सिंध ते हमिलो कयो त आदम कलोड़े खेसि फ़तेह जी दुआ कई हुई ऐं अहिड़ी तरह उन्हनि मुग़लनि आदम कलोड़े खे चांडका में जागीर बि अता कई। आख़िरकार मियाँ यार मोहम्मद कलोड़े शाह इनायत जे सिर जो सौदो करे ऐं शाह इनायत खे शहीद मुग़लनि जे हथां शहीद कराए कलोड़नि जो पहिरियों हुकुमरान बणियो। मियाँ यार मोहम्मद कलोड़े जी गद्दारी खे ते शाह इनायत चयो हो, डूंगरे ॾिनी ॾाढ़ी कोह कुते जो पुछ। सो दोस्तों, इन खां अलावा अरगून तुर्खान ऐं मुग़लनि खां पोइ सिंधियुनि जी हुकूमत आई, पर सिंध में अमुन न थियो। कलोड़नि जे दौर में ई नादर शाह सिंध में 1739 में हमिलो कयो हो ऐं शिकारपुर खे कंधार सां मिलाए छॾियईं। उन न सिर्फ़ु सिंध खे खून जो गुसुल ॾिनो, पर सिंधी इल्मु अदब पिणु ईरान खणाए वियो। कलोड़नि जे दौर में पिणु फ़ारसी जो ओतिरो ई असरु रहियो, पर जीअं त हुकुमरान ॾेई हुआ, इन करे सिंधी अदब खे हिमत अफ़ज़ाई मिली ऐं सिंधी अदब में निखार आयो। इन करे इनखे सुनहरी अदब बि चयो वेंदो। त दोस्तों, अॻिते असां ॾिसंदासीं त इनखे सुनहरी अदब कहिड़ा कहिड़ा उहे सभु आहिनि जंहिंजे करे इनखे जिन में शाह लतीफ़ आहे, वॾा वॾा शाइर इन कलोड़नि जे दौर सां वाबस्ता आहिनि, सां तालुक़ु रखनि था। उनखां अलावा सिंधी शाइरी में मुख़्तलिफ़ सिनफ़ूं जेके आहिनि इन दौर में नयूं सिनफ़ूं आयूं। ऐं अचो त अॻिते ॾिसूं था हिन दौर में खे अगरि हिसनि टिनि हिसनि में विरायूं त हिकु हो मज़हबी शाइरी। मज़हबी शाइरी में पहिरियों नालो अचे थो मखदूम अबुल हसन ठटवी जो। हीउ बुज़ुर्ग असल में ठटे जो हो। उन वक़्तु केतिरा ई हिंदू इस्लाम क़बूल करे रहिया हुआ, जन खे इस्लाम जा बुनियादी रुकन ऐं इबादत जा तरीक़ा सम्झाइण जी ज़रूरत महसूसु कई वई। मखदूम अबुल हसन अरबी रस्मुल ख़त में कुझु लफ़्ज़नि जा टुबकनि जा इज़ाफ़ा करे पंहिंजी सिंधी रस्मुल ख़त इजाद कई, जंहिंखे अबुल हसन जी सिंधी चयो वेंदो आहे। ऐं इन्हनि में अगरि असां ॾिसूं त मथे मोननि हथड़ा नेई नरतां ॾीज करे कुशादियूं आङुरियूं मोहकम पर पुछीज पूरो मथो पट सी जोड़ा जोड़ करीज जीअं रखियो पाणी न रिड़ी उन पर पुठ झलीज। त इन में उहे वज़ू जो तरीक़ो सम्झाइनि था विया मखदूम अबुल हसन ठटवी, छाकाणि त हिंदू मुस्लमान थी रहिया हुआ उन वक़्तु। त इन्हनि शाइरी जे वसीले इस्लाम जा तरीक़ा उन्हनि खे सम्झाया। उनखां अलावा हिकिड़ो ॿियो वॾो शाइर असांखे मिले थो जंहिंजो नालो हो मखदूम ज़ियाउद्दीन। मखदूम ज़ियाउद्दीन ठटे जे वॾे आलमनि मां हो, मदरसो हलाईंदो हुयो। मखदूम हाशिम ठटवी बि संदसि शागिर्द हो। अगरि असां इन ते ॾिसूं त इन्हनि जो हिकु मशहूरु शेर मिले थो, जीअं इनायत इस्लाम तो थियो भलीअ भत सिख एकाम इस्लाम जा वठ मुचारी मत। त दोस्तों, इन खां अलावा हिकु ॿियो असांखे मिले थो शाइर जंहिंजो नालो हो मखदूम मोहम्मद हाशिम ठटवी। मखदूम मोहम्मद हाशिम ठटवी पंहिंजी दीनी तालीम ठटे में ई हासिलु कई ऐं पंहिंजी तालीम जो मर्कज़ बि ठटो खे ई बनाए। मखदूम साहिबु पंहिंजे वक़्त जो वॾो आलिम हुयो। हुन अरबी, फ़ारसी ऐं सिंधीअ में तक़रीबन 150 खनि किताब लिखिया। त दोस्तों ॾिसो, 150 खनि किताब त हिननि माना केॾी माना सिंधी अदब जी ख़िदमत कई आहे, जिन में फ़राइज़ुल इस्लाम, राहतुल मोमिनीन, ज़ादुल फ़क़ीर वग़ैरह शामिल आहिनि। संदसि नमूनो हेठि ॾिजे थो नज़म जो, ईमान बिल्लाह ताला 84 फ़र्ज़ थिया, सुणे यादि रखो तन खे हीअं मझारा, पहिरियों फ़र्ज़ वीसा वजूद करे मौला, ॿियो ईमान इन करे आहे त आहे वाजिबुल वजुदा। त दोस्तों, इहा त थी वई असांजी मज़हबी शाइरी। हाणे अचूं था असां सूफ़ियाना शाइरी ते। त दोस्तों, सूफ़ियाना शाइरी जो अगरि असां ॾिसूं त पहिरियों वॾे में वॾो अगरि शाइर असांखे मिले थो, वॾे में वॾो शाइर त शाह लतीफ़ आहे, लेकिन शुरूआति में अगरि ॾिसूं त असांखे मिलनि था त शाह इनायत रिज़वी। शाह इनायत रिज़वी मुग़लनि जे आख़िरी दौर ऐं कलोड़नि जे शुरूआती दौर जो शाइर हो। शाह इनायत बि जेको आहे उन्हनि जी शाइरीअ में बि शाह अब्दुल लतीफ़ भिटाई वांगुरु सुर आहिनि। उन्हनि बि पंहिंजी शाइरीअ खे सुरनि में तक़सीम कयो आहे ऐं
पाण असल में बखर जा हुआ पर पोइ लॾे अची नसरपुर में वेठा। संदसि शाइरी ते तबसरो कंदे मखदूम हसामुद्दीन राशिदी पंहिंजे किताब में लिखनि था अ ब्रीफ हिस्ट्री ऑफ सिंधी लिटरेचर। उन में लिखंदा त शाह लतीफ़ बि शाह इनायत ऐं शाह लतीफ़ हिकु ई रस्ते ते हलिया आहिनि। मीन्स उन्हनि बि सुरनि खे पंहिंजी शाइरी खे सुरनि में तक़सीम कयो आहे ऐं उनजो हिकिड़ो नमूनो हेठि ॾिजे थो। गलीदनि जूं गजरियूं इरम ओढायूं, चोटा तेल फुलियल सी वासिंग वेड़ियाऊं, मुश्क मोहबत पाण में लिंगे लाताऊं, अहिड़ी परे नायत चए राणो राणियाऊं, सो मोटी कीअं पऊं जो वञी काक कोरियो। सो दोस्तों, इन खां अलावा शाह इनायत शहीद, इन खां अलावा शाह अब्दुल लतीफ़ भिटाई। हाणे तव्हां ॾिसंदा वेंदव त माना इन अदब खे असां सोनेरी दौर छा लाइ था चऊं, छाकाणि त शाह इनायत जहिड़ी हस्ती जो खेड़े सो खाए, शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जेको कार्लाइल जे ॿुधायल असूलनि जे मुताबिक़ बि वॾे में वॾो शाइर आहे, जेको जंहिंजी ॿोली जंहिंजी शाइरी 17 खां वधीक ॿोलियुनि में तर्जुमो थी चुकी आहे, जंहिंमें हिंदी, अरबी, गुजराती, पंजाबी, उर्दू, इन्हनि सभिनी फ़ारसी, इन्हनि सभिनी ॿोलियुनि में इन्हनि जी शाइरी जो तर्जुमो थी चुको आहे। शाह अब्दुल लतीफ़ भिटाई सिंध जो उहो बाकमाल शाइर आहे जंहिंखे दुनिया जे वॾनि शाइरनि में शुमारु कयो वञे थो। मशरिक़ तोड़े मग़रिब जा आलिम ऐं मौक़िक़ शाह लतीफ़ जी कलाम जी तशरीह करण में रुधल आहिनि। शाह करीम शाह साईं जी कलाम में उहे सभु ख़ूबियूं मौजूदु आहिनि जेके काफ़ाकी शाइर में हुजणु खपनि। अलामा आयर काज़ी कार्लाइल जो ॿुधायल असूलनि मुताबिक़ शाह साईं जो के दुनिया जो वॾे में वॾो शाइर साबित करे ॾेखारियो आहे। कार्लाइल जा असूल कहिड़ा हुआ? शेर उहो आहे जेको ॻाए सघिजे। शाह लतीफ़ जी शाइरी असां ॾिसंदासीं त सभु ॻाइण जहिड़ी आहे। जेकॾहिं कंहिं शाइर जे शेर मां का मिसरा या लफ़्ज़ बदिलाइजे त शेर जो रूह ख़तमु थी वञे। इहो साॻियो असांखे शाह जी शाइरी में बि मिले थो। अच्छा, ज़बान जे इस्तेमालु जे ज़रिए शाइर पंहिंजी ख़्यालनि जी इज़हार कंदो आहे। शाह साहब जो कलाम इन टिनी मयारनि ते बिल्कुलु पूरो आहे। शाह साईं जे कलाम खे मौज़ू ऐं माना जे लिहाज़ खां हेठियुनि टिनि हिसनि में विराइजे थो। नीम तारीख़ी दास्तान। शाह जे रिसाले में असांखे तारीख़ी दास्तान मिलंदा। ससुई पुनू, ससुई ते शाह लतीफ़ जा ग़ालिबन मुंहिंजे ख़्याल सां 5-6 सुर हूंदा। सो उमर मारी, सोणी मियार, इहे असांखे किसा मिलनि था। सूफ़ियाना नसीहतूं असांखे मिलनि थियूं। अलाह जी हिकिड़ाई जा हू मिलनि था। वहदतुल वजूद जो असांखे उन में ज़िक्र मिले थो। मिजाज़ी शाइरी मिले थी असांखे। मूमल के मिजाज़ जा आहिनि अखियुनि में अलमास, न की आम नख ख़ासि जे वियासीं वॾिया। सो इन खां अलावा शाह साहब खे पाण खे नौजवानी में मिजाज़ जी महमीज़ आई हुई जंहिं खेसि बेचैन ऐं बेक़रार करे छॾियो हो। इन बेक़रारी खे मुंहुं ॾियण लाइ पाण सुञाणण वास्ते शाह साईं सफ़र कयो। उन सैरो सियाहत में कुदरत जा कई मंज़र ॾिठाई जिन खे पंहिंजे लफ़्ज़नि जे कालिब में लाइ उन्हनि खे अमर करे छॾियऊं। ससी थिजनि उभिरे 84 चंडनि, बिला रे पिरी सभु ऊंधा ई पायां। ससी माना 100, सिजनि माना सिज, उभिरे माना उभरनि, 84 माना 84 84, चंडनि माना चंड। चए 100 सिज उभरनि, 84 चंड उभरनि, बिला रे पिरी, ख़ुदा जो कसम पिरीअ खां सवाइ, महबूब खां सवाइ सभु ऊंधा ई पायां, सभु मुंहिंजे लाइ ऊंधा ई आहे। इन खां अलावा दोस्तों, शाह साईं जे कलाम जूं ख़ुशूसियतूं। हिंदी शाइरी वांगुरु ज़ाल खे आशिक़ ऐं मुड़ुस खे माशूक़ ॾेखारियो अथसि। शाह साईं जे कलाम जी सभिनी क़िसनि जो अंजाम दर्दनाक ॾेखारियल आहे। सिंधी ॿोली निज सिंधी आहे। सिंधी जी तहज़ीब ऐं सकाफ़त जे भरपूर अकासी कई अथनि। सिंधी जी शाइरी तहज़ीब ऐं सकाफ़त जी भरपूर अकासी कई अथनि। संदन शाइरीअ में जिदोजहद ऐं क़ुर्बानी जो दर्स ॾिनल आहे। अगरि असां पढ़ंदासीं ससुई जा, सोणी जा, लीला जा, त असांखे जिदोजहद जा अक्स मिलंदा। इन खां अलावा दोस्तों, हिकिड़ो असांखे वॾो नालो मिले थो ख़्वाजा मोहम्मद ज़मान लवारी वारो जो। ख़्वाजा मोहम्मद ज़मान लवारी वारो जीअं त नक्शबंदी सिलसिले जो हुयो, हिकु रिवायत मूजिबि त शाह साईं बि संदन मुरीद थियण लाइ वटसि वियो हो, पर सिर्फ़ु इन करे न थियो जो नक्शबंदी सिलसिले में राग हराम आहे। शाह साहब मूसी ॾिठो माओ। शाह साहब ख़्वाजा मोहम्मद ज़मान लवारी वारे जे बारे में चयो त मूसी ॾिठो माओ, जिनी ॾिठो पिरीअ खे, तिनी संदी का करे न सघां ॻाल्हि अड़ी।
अब्दुल रहीम गिरोड़ी संदसि मुरीद हो। उन ख्वाजा साहिब जो कलाम 85 बैतनि ते मुश्तमिल आहे जी अरबी में शरह कई। इन खां अलावा दोस्तो असांखे मिले थो रूल फ़क़ीर थोरनि आलमनि में हो, शाइरनि मां हो जेके पंहिंजे वक़्त जा वॾा आलिम बि हुआ। हिंदी ईंदी हुअनि, हिंदी ते चङी ख़ासी दस्तरस्त हुअनि। कलोड़नि जी दरबार में पहिरियां त मुलाज़मत कंदो हो, पोइ ख़ैरपुर में वञी सुकून पज़ीर थियो। रूल फ़क़ीर जो हिकिड़ो शेर मिले थो जेको वहदतुल वजूद जे फ़लसफ़े सां भरियल आहे। पिपर में परमेश्वर त ॿमर में को ॿियो त मखदूम अब्दुल रहीम गिरोड़ी। मखदूम अब्दुल रहीम गिरोड़ी इहो बि पंहिंजे वक़्त जो हिकु वॾो आलिम हो ऐं कुझु रिवायतनि मूजिबि खेनि पंहिंजे इल्म ते नाज़ हूंदो हो, पर जॾहिं ख्वाजा मोहम्मद ज़मान लवारी जा मुरीद थिया त सभु शयूं विसरी वियनि ऐं संदन रंग में रंगजी विया। मखदूम अब्दुल रहीम गिरोड़ी खां अलावा असांखे ॿियो नालो जेको मिले थो उहो आहे साहिब ॾिनो फ़ारूक़ी। इहो साहिब ॾिनो फ़ारूक़ी शाह साईं जो हमअसर हो ऐं सचल सरमस जो पढ़ ॾाढो हो। संदन शाइरी बि उन वक़्तु जीअं तसवुफ़ जो हिकु उरूज हो, हुन में बि तसवुफ़ जूं असांखे रमज़ूं नज़र अचनि थियूं। किनी जो नीअ नेहर सां किनी दॿाया दरिया, साहिब ॾिने जे सारो समुंड समायो। मदन भगत बि शाह साईं जो हमअसर हूंदो हो। शाह साईं खे ॾाढी मोहबत हूंदी हुई ऐं ॿई अक्सर करे रहाणियूं कंदा हुआ ऐं हिक ॿिए सां बैतनि में सवाल जवाब कंदा हुआ। मदन भगत जी शाइरी जो फ़नी सिटराओ बेसाॻी शाह साहब वारो आहे। मोहबत मिठो तोख मेवनि में मदन चए, छा ॼाणे लोक क़दर इन कीमिया जो। इन खां अलावा दोस्तो ॿियो नालो मिले थो तिमिर फ़क़ीर असल में शाह साईं जो मुरीद हो। हाजी अली असल नालो हुअसि, पर शाह साईं खेसि मोहबत में तिमिर करे चवंदा हुआ। इन्हनि जो हिकु शेर मिले थो असांखे, ज़ाती मां सिफ़ाती थियो सिफ़ाती मां जा गादेसी अलॻि मुशाहिदो महबूब जो। त दोस्तो इन खां अलावा असांखे इन दौर में नयूं सिन्फ़ूं खोड़ सारियूं नयूं सिन्फ़ूं मिलनि थियूं जिन ते असां नज़र फेराईंदासीं। पहिरीं सिन्फ़ आहे काफ़ी या वाई। कुझु रिवायतनि मूजिबि इहो आहे त काफ़ी जो जेको सिन्फ़ आहे चयो वञे थो इहो कलोड़नि जे दौर में खां अॻु में मौजूदु हुई, पर इन जो को बि सबूत नथो मिले, तंहिं करे काफ़ी खे हिन दौर जो सम्झो वञे। ऐं कुझु ॼाणुनि जे मुताबिक़ काफ़ी ऐं वाई साॻी शइ आहे। उत्तर में इन खे काफ़ी ऐं लाड़ में इन खे वाई चयो वेंदो आहे। शाह साईं जी वाई ॾिजे थी हेठि, आओ राणा रवो राति, तुंहिंजे चांगे खे चंदन चारियां, रातियां ॾींहं रूह में तन तुंहिंजी तात, तुंहिंजे चांगे खे चंदन चारियां, वेठी नित निहारियां अचींजे प्रभात, तुंहिंजे चांगे खे चंदन चारियां। सिंगार शाइरी जी इहा अहिड़ी सिन्फ़ आहे जंहिंमें महबूब जे हार सिंगार हुस्न जमाल जी तारीफ़ कई वेंदी आहे। शाह इनायत ऐं शाह साईं जी शाइरी में बि इहा मौजूदु आहे, पर उन्हनि जी शाइरी जो महवर महबूब जे हुस्न जी तारीफ़ न आहे। हिन दौर जे सिंगार जा ॿ वॾा शाइर आहिनि, जलाल खटरी ऐं साबिर मोची। जहिड़ा गुल गुलाब जा उनी बि आला प्रीत, पसे दन दिलबर जो मुजरो कयो महताब, कन पिया वेस वॾा अंदर कया साबिर चए साफ़, ज़ाहिर अॻियों ज़ाफ़ अचे कोन अजीब जे। तो गाइज़ इन में असांखे पहिरियां त असांखे मिले थो वाई काफ़ी, उन खां पोइ सिंगार, उन खां पोइ मौलूद मीन्स नओं ॼावल ॿार। इहो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मौलूद में नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सना हूंदी आहे। वॾा इन जे शाइर आहिनि मखदूम अब्दुल रहीम ऐं ग़ुलाम मोहम्मद बुगाई। ऐं मदा जेको इन जो मौजूदु आहे उहो जुमन चारण हुयो। इन में ख़ुदा जी हमद, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सना ऐं असाबनि ऐं बुज़ुर्गनि जी सराह कई वेंदी आहे। मनाजात में दोस्तो ईअं हूंदो आहे जो अलाह साईं जे दरगाह में ॿाॾाए सवाल कयो वेंदो आहे ऐं उन खां अलावा शाइर हज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असाबनि ऐं कंहिं बि वली खे बि सवाल कंदो आहे। हिन सिर्फ़ जो मौजूदु हुयो मखदूम अब्दुल्ला उर्फ़ मियां मोरियो। हिन खां अलावा मियां सरफराज़ कलोड़े ऐं कुझु ॿियनि शाइरनि बि मनाजितूं चयूं आहिनि। मनाक़बा ऐं मोजिज़नि में नबियनि असाबनि वलियनि वग़ैरह जी ख़ूबियनि जा बयान
जिन खे ख़ूबियुनि खे बयानु करण लाइ चया वेंदा आहिनि। मौजूज़े जी माना आहे अणथियणी ॻाल्हि जेका नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम करे ॾेखारी हुजे। हिकु ॿिए सिनफ़ूं मखदूम ही ॿई सिनफ़ूं मखदूम हाशिम ठटवी जो इजाद कयल आहिनि। गज़ल जो बुनियाद बि दोस्तो हिन दौर में पियो ऐं उन में जंहिं अॻिते हली तमामु घणी तरक़ी कई। गज़ल जा अवाइली शाइर हुआ मिर्ज़ा तक़ी ऐं नूर मोहम्मद खस्ता। त दोस्तो इन्हनि सभिनी शयुनि मां तव्हांखे अंदाज़ो थी वियो हूंदो त इन दौर खे असां सुनहरी दौर छो था चऊं, छाकाणि त इन में वॾा वॾा शाइर शाह लतीफ़, शाह इनायत, साहिब दिन फ़ारूक़ी, मदन भगत, तिमिर फ़क़ीर जहिड़ा, ख़्वाजा मोहम्मद जवान लावारी वारो गिरोड़ी, अब्दुर्रहीम गिरोड़ी, अहिड़ा वॾा वॾा शाइर मिलनि था। उन खां अलावा नयूं सिनफ़ूं मिलनि थियूं, गज़ल जी रतका मिले थी, नयूं सिनफ़ूं मदा मनाजात मौजज़ा वग़ैरह इहे सभु शयूं इहे तरक़ियूं कनि थियूं। सो अहिड़े हवाले सां कलोड़नि दौर में सिंधी अदब ॾाढी तरक़ी कई। अगरि इन जो असां ख़ुशूसियतूं ॾिसंदासीं इन में थींदो त शाह लतीफ़ जहिड़ा ऐं ॿिया केतिरा ई बाकमाल शाइर इन में मिलनि था। जमालियाती शाइरी बि तमामु घणी तरक़ी कई। इस्लामी फ़लसफ़े सां गॾु हिंदू वेदांती फ़लसफ़े खे बि सिंधी शाइरी में जॻह मिली। नयूं सिनफ़ूं मिलियूं, मदा मनाजात सिंगार वग़ैरह, अलिफ़ अशबात बि थी वई, गज़ल जी शुरूआति थी। मखदूम अबुल हसन ठटवी सिंधी सूरत ख़ती तयारु कई, सिंधी शाइरी जमा करे रिसाला लिखिया विया। हिन दौर में वाक़ियाती ऐं रिज़मिया शाइरी बि मिले थी, फितरत निगारी मिले थी, मंज़र निगारी मिले थी, गज़ल जी शुरूआति थिए थी, उर्दू शाइरी जो बुनियादु इन दौर में पियो। त ॾिसो दोस्तो कहिड़े हवाले सां हिन दौर में सिंधी शाइरी केॾी तरक़ी कई आहे। सो आई होप कि तव्हांखे हीउ लेक्चर ॾाढो पसंदि आयो हूंदो ऐं तव्हांखे तव्हांजे इल्म में इज़ाफ़ो थियो हूंदो। तो दोस्तो वरी मिलंदासीं नेक्स्ट लेक्चर में। थैंक यू।